नमस्कार। बिहार में जे तरह से सरकार चल रहले है ओकरा में भोजपुर के शाहपुर के बिलौटी गांव के भरत तिवारी के जे तरह से एनकाउंटर होले है ओकरा ला लेकर के बड़ी बवाल कोहराम मचल है। और अब लग रहे है कि मामला बहुत कुछ हो गए है। जैसे मुख्यमंत्री सम्राट चौधरी न्यायिक जांच के आदेश दे देलथिन है, ओकर बाद जो है और भी काफ़ी कुछ जे पुलिसकर्मी एनकाउंटर में शामिल हलथिन उनका पर FIR भी हो गए। लेकिन घर परिवार वाला के जो मांग है ओकरा में ऐसा लग रहा है कि जब तक एक्शन न लेवल जीते, इन जितना जो कैलथिन है एनकाउंटर कैलथिन है भरत तिवारी के, उनका पर जब तक एक्शन न लेवल जीते तब तक परिवार वाला कह रहलथिन है कि हम समझबी कि हमरा न्याय न मिलले। दरअसल भरत तिवारी के साथ जिस तरह से होली की पुलिस गेले उनकर घर पर, पुलिस के साथ उनकर जब बातचीत होले ओकरा में गाली गलौज, पिस्टल दिखाना, एक बाद जो है पुलिस पर फायरिंग करना, ओकर बाद पुलिस के कॉलर पकड़ लेना, ये सब काफ़ी कुछ जो है पुलिस के आरोप है कि पुलिस के साथ मारपीट करना, ये सब जो पुलिस के आरोप है भरत तिवारी पर। लेकिन भरत तिवारी के जे पहले से जे हिस्ट्री सीटर ना थे उनका ऊपर बहुतो क्रिमिनल रिकॉर्ड न है। एक पहले यह भी है कि वो सामाजिक सरोकार से जुड़ल रहलथिन है, अपने आप के हिंदू राष्ट्रवादी भी बतावा हलथिन, सनातनी भी बतावा हलथिन, बाबा बागेश्वर धाम के धाम तक वो यात्रा भी कैले हथिन। तो काफ़ी कुछ एक तरह से और जो विकास काम हली अभी जो खास करके मुद्दा बनल हलै कि जमनिया से जब बाढ़ पीड़ित उनकर गांव में जो निर्वासन के पुनर्वासन के जो व्यवस्था कल जा रहा है वो कुछ के तो भराव पर जेकर मिट्टी जहाँ ऊंचा है वहाँ पर मिल रहा जगह, लेकिन कुछ ऐसा पीड़ित बाढ़ पीड़ित लोग हलथिन जिनका नीचे में गड्ढा में जे उनका जमीन अलाउट कर देवल गेले हल। भरत तिवारी के कहे के हली जे SDM जे लोग जगदीशपुर के हैं उनका जो है एकरा मिलल थी, ओकर बाद उनका से अपील कलथिन कि भाई इनको ऐसा जमीन देहू कि जहाँ पर मकान बना सकथिन, क्योंकि बाढ़ आवे वाली है, बने पानी के समय है, बरसात के समय है, तो ओकरा में वही जमीन दे देबू इनका कि जो एक दुख से एलथिन है दूसरा दुख उनका फिर यहाँ पर हो जीते। ओकरा बाद जो है वो भरत तिवारी के साथ इस तरह के घटना घटले है। सरेंडर केला पर वो रिवॉल्वर फेंक दिलथिन, ओकर बाद भी होले ओकरा पूरा जो है वो 17 तारीख के घटना है, आज 25 तारीख हो गई, करीब 8-9 दिन हो गए। बहुत पंचायत भी हो गई, पंचायत में भी बहुत कुछ तय कल गए है कि जो भी न्याय चाहता है भरत तिवारी के परिवार का साथ दे रहे है। प्रशांत किशोर भी गेलथिन, पप्पू यादव भी गेलथिन, और भी तमाम नेता सब दल के नेता जा रहलथिन है। एकरा में ई साफ एक दिख रहा है कि पुलिस के जे सवाल उठ रहे है कि इतना जल्दी एनकाउंटर करे के का जरूरत है। अब पुलिस के ऐसा लग रहा है ऐसा कि पिस्टल एक नाजायज अवैध पिस्टल लेला के बाद कहीं ना कहीं भरत तिवारी और दूसरा तीसरा कांड कर सका हलथिन। मने ऐसा लग रहा है कि जे जिस तरह से पुलिस से झड़प के बाद पुलिस के साथ हाथापाई के बाद जिस तरह से पुलिस ताबड़तोड़ बिहौटी बिलौटी गांव में उनकर गांव में लगातार जो है आ जा रहे हल और काफ़ी कुछ जो है वो छापामारी कर रहे हल, उनका घर में बंद भी कर दिल के हल। ओकरा बाद भी वो अपन छत पर से फायरिंग भी कैलथिन है, पुलिस के गाली गलौज भी कर रहलथिन हल। लेकिन उनकर मुद्दा जो हले वो तरफ अभी भी ध्यान लगा है कि लोग के न जा रहे है। और जो में बाढ़ पीड़ितों के जे जवनिया जे के बाढ़ पीड़ित हलथिन उनका बसावे के जो है पुनर्वासन के जो व्यवस्था है तो वो मुख्य मुद्दा है। अब एकरा पर राजनीति चाहे जो हो, लेकिन पुलिस के सामने सबसे बड़ा सवाल ये है कि सरेंडर कर देला के बाद जेल में जितना चाहे सजा पुलिस दे सकले, मारपीट कर सकले, लेकिन सीधे एनकाउंटर ये आधार पर कर देना कि इस तरह के मामले है ओकरा में तो वो सबसे बड़ा एक सवाल पैदा होले है। और वही सवाल के तहत उनका जो है वो एक तरह से भरत तिवारी के पक्ष में माहौल बन रहा है। हालांकि सही है कि पहले उनकर परिवार के नामजद अभियुक्त बना देवल गेलै, लेकिन अब सुनल जा रहा है कि उनका सबसे अभियुक्त से नाम हटा देवल गेलै है, जैसन कि खबर आ रहा है। तो भरत तिवारी के लेकर के पूरा भोजपुर, अब तो पूरे देश भर की ये खबर हो रहा है। देश के सोशल मीडिया में एक विचार विमर्श चल रहा है कि ऐसा इनकाउंटर ना होवे के चाहली। दूसरी तरफ सम्राट चौधरी हथिन जे कह रहे कि जब अपराधियों के बिहार छोड़े पड़ते तो पहले अभी तय करे पड़ते कि हिस्ट्री सीटर अपराधी या फिर सामाजिक सरोकार वाला अपराधी के भी का अपराधी या सामाजिक सरोकार के मुद्दा उठावे वाला के भी अपराधी कहल जैती का, ये भी देखे के है, क्योंकि तो कोई मुद्दा ही न सब उठेती। मने ये भी एक सबसे बड़ा डर है और एकरा में लग रहा है कि भरत तिवारी मामला कहाँ जाकर रुकती अभी कुछ पता नहीं। हालांकि पुलिस पर एक्शन भी शुरू हो गए है। नमस्कार।